प्रणाम आ स्वागत बा राउर वी बिहारी ब्लॉग चैनल में। और एह वीडियो के मुख्य एजेंडा रही हमनी के पुरुलिया के तीसरा दिन के एक्सपीरियंस। देखा, अगर तू ए वीडियो पे क्लिक के ले बाड़ा त बहुत प्रोबेबिलिटी बा कि तू हमार या तो दोस्त हवा, या तो तारा भोजपुरी भाषा आवेला, या तो तारा घूमे फिरे के शौक है, या घूमल जाइल चाहतारा और तारा दिमाग में एक क्वेश्चन बा कि कितना खर्च आई अगर हम कोनो मैराथन में हिस्सा लेवल चाहतनी तो कितना खर्च आवेला, अगर हम कहीं 3-4 दिन घूमे जाइल चाहतनी तो कितना खर्च आवेला। तो ए वीडियो में हम वही समराइज करम। तीसरा दिन हमनी के सुबह 5-5:30 बजे उठल आदमी, ओकरा बाद फ्रेश होके सारा लोग इकट्ठा होला के बाद केला और ब्रेड से नाश्ता कइल और फिर एप्रोप्रिएट कपड़ा पहन के मैराथन खातिर रेडी हो गई। चूंकि हमनी के 11 जन के ग्रुप रहे तो करत करत ऑलमोस्ट 6-6:30 बज गई और वजह रिपोर्टिंग रहे 6:45 में। तो इतना लेट होखला के बाद आदमी हड़बड़ी में गाड़ी पकड़ के, हमनी के पास टाटा विंगर रहे, ओकरा में सब कोई उठ के गइल। अब हमने के जब वो पहुंचनी जा तो गाड़ी के पूरा अंदर ना जाए दिहल गइल, कारण कि लेट हो गइल रहे और रूट के सैनिटाइज कइल रहे वहाँ के लोकल पुलिस। तो सैनिटाइज कइला का मतलब खाली करा लिहल जाला और एक बार पूरा ट्रैक चेक कइल जाला कि सब कुछ सेफ बा कि ना। जगह जगह पे नाकाबंदी रहेला, सब बड़ा गाड़ी के एंट्री ना दिहल जाला। तो हमने के भी बड़ा गाड़ी रहे तो ओकरा के एक पॉइंट जइला के बाद रोक दिहल गइल। तो वहाँ से तकरीबन हमने के 1 किलोमीटर पैदल चल के वेन्यू पे पहुँचनी जा। जब तक हमने के वेन्यू पे पहुँचती जा, हमनी के 10 किलोमीटर वाला में भाग लेते रही जा तो वो शुरू हो गई। जैसे हमने घुसनी जा ओकरा 2-3 सेकंड बाद शुरू भइल। तो हमने घुसते घुसते शामिल हो गई जा, वार्म अप करे के मौका ना मिलल। खैर गनीमत एह बात के बा कि हमनी के घर पे ही वार्म अप कर लेल रहे आदमी। तो हमारा भी मैराथन के कुछ क्लिप बा, वो हम प्ले कर तनी देखी सब है। जियो होवे फाइनली रेस हमनी कंप्लीट हो गई बा और हमरा शाश्वत मेरे साथ था, शाश्वत हमरा साथे रहले। बाकी ये दोनों हमरा से काफी आगे रहले आलो। लास्ट में हम अकेले ही रही, तो जब चढ़ाई रहे तब आदमी पैदल ही चलल है। खैर अभी मेडल आदमी कलेक्ट कर चुकल बा, फिनिशर मेडल है और लंच मिलल बा। लंच हम एक बार दिखा दी, एकरा में बेसिक कुछ बात बेस्ट हमरा मजा ही लगी और बाकी वो लोग आवे तब कुछ और आगे के बात हुई। शाश्वत बाकी लोग के लेवे गइल बड़े, उनकर कभी खत्म हो गइल रहे, लेकिन वो फिर गइल बड़े पीछे उन लोग के रिसीव करे। चलो तब हम खाना पे फोकस करी। जो मैराथन होता ये सब एगो रिजॉर्ट चेन के प्रमोट करे खातिर होता, जना के नाम है कुशल पल्ली रिजॉर्ट। पूरा ग्रुप ही है और अंदर के भाई बहुत सुंदर बा। और वो जो ऊपर में बा वही वो मास्क है जौन चाऊ नाच के दौरान लागेला। और नीचे जो बा ये भैया लोग नीचे वही मास्क बना हुआ था।
कल हमनी के टीम में से बहुत लोग एकरा खरीदबो कैलस। बहुत सुंदर बा। ई जब बन जाई तो बनला के बाद कुछ ऐसन लागी जौन एमे बा। ये लोकल प्रोडक्ट्स के प्रमोट करे खातिर ही दिहल बा और जौन जब बनत रहे वो बनला के बाद कुछ ऐसन दिखी। ई गणेश हवे, दुर्गा और ऊपर में जौन बाटे वो कृष्णा हवे। तो ई रहे हमनी के मैराथन के क्लिप। अब एमे देखबा तो एगो आदमी झंडा लेके जो दौड़ता वो असल में 21 किलोमीटर में भाग ले रहे। यानी वो झंडा लेके वैसन ट्रेडिशनल कपड़ा पहन के 21 किलोमीटर भागल बा। और हमनी के जब फिनिश के लिए बनी जा ओकरा तकरीबन आधा घंटा बाद वो फिनिश कैले बा। खैर हमनी के जब रेस खत्म हो गई, आई मीन मैराथन खत्म हो गई, तो ओकरा बाद हमनी के खाना वाना जो जैसे नाश्ता मिल रहा है उन्हें निपटनी जा। और ओइजा रणवीर सिंह बोल के एक जना बड़े सेलिब्रिटी वो ब्रांड एम्बेसडर रहन, तो उनका साथे सेल्फी खिंचैनी जा। फिर जौन रिजॉर्ट एकरा के कंडक्ट कैले रहे ई मैराथन के, वो अपना रिजॉर्ट के पीछे एगो बहुत सुंदर बाटिका बागीचा बनैले बा। तो ओजा हमनी के ओह दिन एंट्री रहे, तो वो दिन जाके आदमी ओमे थोड़ा सुस्तैनी जा। ओकरा बाद हम लोग अपना विंगर से अपना रिजॉर्ट पे चलिए नहीं जा। वहाँ के केयर टेकर भैया से बोल के हमनी के खाना मंगवा लेनी जा, वही दाल चावल एकदम होलसम फूड, भुजिया, बाकी जे अपन जैसन सब्जी जगह प्रेफरेंस बा वैसन सब्जी मंगैले रही जा। कुल आदमी सब कोई साथे बैठ के खाइल और खैला के बाद सब कोई सो गए नहीं जा। एहिस कारण ओह दिन हमरा पास के जौन वीडियो बा बहुत कम बा, हम ओकरा के डॉक्यूमेंट ठीक से ना कर पैनी। ई हमार एगो ग्लानी बा, आत्मग्लानी बा। एकरा के हम अगला बार से कोशिश करम ऐसा चीज के कवर करे के। भोजन भइला के बाद हमनी के आराम से सुत के नहीं जा और फिर शाम होखला के टाइम हमनी के फिर से टाटा विंगर पकड़ के रिजॉर्ट से चेकआउट करनी जा। वहाँ के जन केयर टेकर भैया रहन उनका से सारा हिसाब मिटौला के बाद हमनी के थोड़ा जल्दी निकलनी जा रिजॉर्ट से, काहे कि हमनी के अपर डैम के फिर से विजिट करे के रहे। না না করেছে तो ट्रिप के टोटल एक्सपेंस हमार लगभग 7-7.5 हजार रुपया आसपास आयल रहे। का खर्च आयल रहे हम सारा एक एक के बताएं और स्क्रीन पे दिखावत भी जाए। एगो एक्सेल सीट हम अटैच कर दम डिस्क्रिप्शन में, ना तो हम स्क्रीन पे दिखावत जाए। तो सबसे पहला खर्च जो हमनी के भइल वो भइल ट्रेन के टिकट के जाए के, वो हमनी के 2 हफ्ता पहले ही कटा लेल रही जा। तो रूपसी बांग्ला बोल के एगो एक्सप्रेस बिया, सुबह 6 बजे से सांतरागाछी स्टेशन से खुले ले। एसी ही है, ओकरा में हमनी के 2 सीट बुक के लिए रही जा बैठ के जाए वाला, और क्वाइट कंफर्टेबल रहे। ओकर खर्च पड़ल हमारा 525 रुपया। नेक्स्ट हमनी के रिटर्न टिकट भी पहले से ही बुक के लिए रही जा। चंद्रकोना हावड़ा एक्सप्रेस बोल के एगो ट्रेन बिया, रात के 9:30 बजे, लेकिन लेट होखे ले। हम अपन एक्सपीरियंस से बोलते नहीं, 9:30 का टाइमिंग रहे, घुसल बिया ऑलमोस्ट 10-20 आसपास में, ठीक बता लेट रहे। तो चंद्रकोना हावड़ा एक्सप्रेस स्लीपर के हमनी के बुक के लिए रही जा, 230 रुपया ओकर पड़ल। 228 पाई जा, हम लमसम करके बोलते नहीं, 230 रुपया। अगर केहू के आदत नहीं खे जेनरिक ट्रेन में आवे के, मतलब वो ट्रेन के थोड़ा हालत खराब रहे। हालत से हमारा मतलब बा कि सीट के कुशन्स खराब रहे, बाथरूम भी वेल मेंटेन ना रहे कंपेयर टू रूपसी बांग्ला। चूंकि अगर भाड़ा भी ज्यादा बा वो से समझ में आता था। केहू के अगर हैबिट नहीं है अच्छा ट्रेन से सफर करे के आदत बा तो वो चंद्रकोना हावड़ा एक्सप्रेस के अवॉइड करो। नेक्स्ट बा अगला बड़ा खर्च हमनी के ऊ हटे हमनी के होटल के खर्चा। बोनोफिल रिजॉर्ट जो हमनी के बुक के लिए रही जा, ओकरा में पर रूम हमनी के शेयर करके 2 आदमी एक बेड शेयर करत रहे। बेड किंग साइज बेड है तो ओकरा के शेयर करे में कोनो मुसीबत नहीं है। तो पर रूम पर बेड हमनी के 2 आदमी शेयर करत रही जा। तो 3 दिन के हमार खर्च, 3 दिन ना 2 नाइट्स के खर्च हमार पड़ल बा 4065 रुपया होटल के।
ठीक बा। तो ई बड़ा खर्च बा, लगभग 3000 पर डे पड़ेला। ठीक बा, ओकरा से नेगोशिएट करबो तो 2500-2800 के आसपास आ जाई। अब एकरा बाद जो नेक्स्ट बड़ा खर्चा बा उ हमार पड़ल रहे न्यू टाउन से कैब लेके सांतरागाछी स्टेशन जब हम सुबह गए रही, तो हमनी के उबेर लेके गए रही जा। तो उबेर के खर्चा हमनी के 148 यानी 150 रुपया पड़ल रहे। अब ई हमार अकेला के खर्चा है, हमनी के 4 आदमी राइड शेयर के ले रही जा, तो ई 15 चौके 60 यानी 600 रुपया उबेर के बुक करे में पड़ल रहे। पहले से बुक कैला पे प्राइस सर्जिंग हमनी के फील ना होके ऐसे हमनी के रात के ही बुक के ले रही जा। नेक्स्ट जौन हमनी के खर्चा बा उ बा ब्रेकफास्ट में लागल। ब्रेकफास्ट में हमनी के केक प्लस सैंडविच स्टेशन प्लेटफॉर्म से ही खरीद ले रही जा, ट्रेन में खाए खातिर सुबह जब रूपसी बांग्ला से जात रही जा। तो ओकर हमनी के पड़ल रहे 87 यानी 90 रुपया के आसपास। ठीक, बाकी छोटा मोटा खर्चा ओकरा बाद बाटे, जैसे पानी के बोतल 5 रुपया, काहे कि हमनी के 11 जन रही जा। तो हर कुछ एगो ऐप बा ट्राई काउंट बोल के, हम डिस्क्रिप्शन में ओकर नाम लिख देम, ओकरा पे हर कोई अपन खर्च ऐड करल जात रहे, प्लस स्टेक होल्डर ऐड कर देत रहे कि के ई चीज के कंजम्पशन कैले बा, तो खुद ओमे पैसा भाग हो जात रहे। तो ऐसे वाटर बोतल जैसे 4 रुपये पड़ल बा। फिर पुरुलिया स्टेशन पे जब हमनी के विंगर आके लागल रहे, तो ओकरा से जौन पार्किंग लेल रहे उ हमनी के देवे के पड़ल रहे। तो आई थिंक 50 या 60 रुपया आसपास पार्किंग लागल रहे, तो उ हमार 5 रुपया पर हेड पड़ल बा। तो हमारा 5 रुपया पड़ल बा। ओकरा बाद जब पुरुलिया स्टेशन से हमनी के अपना रिजॉर्ट घुसत रही जा, तो चेक इन कैला के ठीक थोड़ा देर बाद फ्रेश होके आदमी लंच करे गेल रहे। तो उ जौन लंच रहे दाल चावल सब्जी, उ हमारा पड़ल रहे 120 रुपये आसपास। आदमी छूट के खाइल रहे और खाना डिसेंट रहे। तो ई भइल। ओकरा अलावा एगो और बड़ खर्च बा, उ बा हमनी के टाटा विंगर जौन भाड़ा पे ले रही जा, उ 3 दिन खातिर भाड़ा पे ले रही जा। 3 दिन खातिर 11 जन, इनफैक्ट इनिशियली वो 12 जन खातिर बुकिंग रहे। एक जन ना आइले तो उसे पैसा वैसा कुछ ना घटे, पूरा गाड़ी बुक रहे। तो हमनी के पड़ल बा, हमार पर हेड पड़ल बा 1300 रुपया। ठीक बा, तब आई थिंक 15,000 आसपास भाड़ा पड़ल रहे हमनी के। अब एकरा में दिक्कत, फायदा पहले हम बोल दी। फायदा ई बा कि वो गाड़ी तहरा के यहाँ खड़ा रही, तहरा मन मुताबिक जाई, जब चाही तब जाई। लेकिन दिक्कत ई बा कि गाड़ी वाला भैया पहले से ही प्लान कैले रहन कि कैसे कैसे जाए के, हमनी के अपन प्लान शेयर कर दिल रही जा। तो जब कुछ मान ला प्लान से इतर अगर हमनी के कहीं गाड़ी ले जाए के मन करत रहे, तो ओकरा में उनका के नोटिफाई की के पहले से पूछे के पड़त रहे। और बहुत समय ऐसा होता रहे कि उनका ड्राइवर अवेलेबल ना रहत रहे। जैसे बहुत बार गाड़ी फाका रहे और हमनी के पास काफी समय भी रहे, और वहाँ के लोकल से जब कोई नया जगह जानत रही जाता हमनी के जाए के मन होत रहे। जैसे हमनी के लास्ट मैराथन वाला दिन, तीसरा दिन हमने फिर फुर्सत रहे जब हमने के लंच की क्या नहीं जाता। दोपहर में हमने के सोचल आदमी कि लोहारडंगा टेम्पल हमने के मिस भेल रहे, तो सोचल कि लोहारडंगा टेम्पल में विजिट करो देखो, लेकिन ड्राइवर के पास टाइम ना रहे। वो बोला जैसन प्लान बा वैसन हुई। तो ये चीज़ पहले ही अपना कैब वाला जे भी तहर संपर्क बा ओकरा से डिस्कस कर लेवे के चाहिए। नेक्स्ट छोटा मोटा खर्चा बा, जैसे मार्बल लेक के पार्किंग हमने के 6 रुपये के देनी जा। ब्रेकफास्ट दाल चावल सब्जी अगले दिन सेम होटल में खैनी जा, वो हमने के पड़ल रहा है 66 रुपया हमारा पड़ल बा। ओकरा बाद पानी की बोतल 5 रुपया। शुगर केन जूस वो जगह पे बहुत पॉपुलर बा और मैंने डिसेंट प्राइस बा, सस्ता ना बोला, डिसेंट प्राइस बा। जैसे पहला दिन 23 रुपया, आई थिंक एक गिलास आदमी पी ले रहा है पहला दिन, जब हमने के बामनी फॉल से ऊपर आयल रही। जब बामनी फॉल में नीचे जाए के पड़ला, फिर ऊपर बहुत ज़्यादा चढ़े के पड़ला दोनों। ओकरा बाद बाहर ही बहुत सारा शुगर केन गन्ना के जूस के स्टॉल लागल बा, तो उजा। नेक्स्ट जन बा बामनी फॉल में पार्किंग के हमने के लागल रहे 5 रुपया, और यही रात डिनर के हमारे पड़ल बटे 44 रुपया। तो ई भइल दूसरा दिन के खर्चा। अब तीसरा दिन मैराथन वाले दिन, तो मैराथन वाले दिन हमने के मैराथन से लौट के आदमी सबसे पहले पियल गन्ना के जूस। तो गन्ना के जूस में खर्च भइल 46 रुपया। एक दिन हमने के लोकली मंगेले रही जा, और 2-2 गिलास करके स्कूल आदमी पी ले रहे। तो बहुत सारा अमाउंट में 500-600 रुपया के आदमी एक साथ मंगा ले रहे। ओकरा के सब कोई कंज्यूम केलस, और जे कंज्यूम केलस ओकरा में बांटन जा पैसा। नेक्स्ट वही दिन हमनी के डिनर के खर्चा 55 रुपया, और गिफ्ट हमनी के किलनी जा 25 पीस फोन प्लस की होल्डर, जोना पे होल्डर बाय स्टैंड बोलला, जोना में फोन रखे के जगह बा और चाबी टांगे के जगह बा। हम स्क्रीन पे फोटो दिखा दें, और ओकरा पे अयोध्या हिल लिखल रहे। तो हमनी के अपना ऑफिस कलीगन खातिर गिफ्ट किन्नी जा
25 गो 4 जन मिल के हमनी के भाग लेनी जा तो एक आदमी के 332 रुपये पड़ल। बेसिकली 1400 रुपये के गिफ्ट रहे। तो ई बाटे टोटल खर्चा। अगर हम एकरा के एडअप करी तो ये ऑलमोस्ट 7000 के आसपास जाला। एकरा अलावा भी खर्चा हो सकता है, जैसे तहार अपन पर्सनल कुछ खर्चा बा, पेस्ट भइल, साबुन भइल, दवाई भइल, या फिर कुछ एकरा इतर केहू खर्च के लोग है, जैसे बहुत लोग ड्रिंक करेला तो ड्रिंक के खर्चा, ओकरा अलावा कपड़ा लत्ता केहू किनलस अपन पर्सनल तो ओकर खर्चा पड़ेला। तो लमसम अगर कोई पुरुलिया 3 दिन खातिर जाता तो ओकर अच्छा। हम एकरा में एगो और चीज मेंशन कर भूल गनी, जौन मैराथन के हमनी के BIB रहे ओकर जौन रजिस्ट्रेशन रहे, ओकर रजिस्ट्रेशन चार्ज हमनी के लागल रहे 600 रुपये आसपास। तो इहो कंसिडर करके चले के पड़ी। तो लगभग ले दे के 8000 में निपट जाई। पुरुलिया के यात्रा बहुत सक्सेसफुल रहे। अब फिर पुरुलिया जाई के प्लान बा। अब की कुछ कुछ जगह बच गल रहे, ओकरा के एक्सप्लोर कइल जाई। एह वीडियो में इतना ही।